जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। रात के 8 बजने वाला है, हमन जाथन अभी शादी में। काखर शादी है? हमर यहाँ स्टाफ में काम करत हे लड़की पूजा साहू करके, तो ओखर आज शादी है, तो हमन जाथन, मैं, मम्मी और हस्बैंड जी। और रिया बाबू और दादा नहीं जात हे, घर में सो गए हे बाबू ह। तो चलो फिर चलथन, वहीं पहुँच के मिलथन, का धमाल मचाने वाला हन, वहीं जाके बताबो, आप मन ला दिखाबो। पानी गिरत हे। बंद हो गए, पानी गिरत रहिस संगवारी हो, इतना आंधी तूफान बारिश, अक्ति के दिन होवत हे बिहाव ह। और ये वीडियो शायद आप मन ला अक्ति के दूसरा तीसरा दिन मिलही, है ना, चौथा दिन भी मिल सकत हे, पता नहीं कब जाही ये ब्लॉग ह तेला। तो चलो फिर चलथन, गाड़ी ल मोड़े लगही। नाक ड्राइव करत हे, सीधा रिवर्स लेवत हे, खेत में घुसा दे दादा, बाज गेन। खेत में घुस गए रहेन, बाज गेन। पानी गिरत में शादी में जाथन। चलो फिर बारात आ गए हे, परघा भी डले होही, हमन ला लेट हो गया, 8 बजत हे। और का होने वाला है अभी, धर्म टीका शायद पहुंचाबो, नहीं पहुंचाबो भी, काबर अभी स्टार्ट नहीं होही। बारिश जल्दी करही, बारिश पानी गिरत ही, जल्दी भी कर सकत हे। आज बहुत शादी है संगवारी हो, आप मन शादी अटेंड करे हो कि नहीं करे हो, कमेंट में बताओ। आज नवागढ़ में भी शादी है, यहाँ भी शादी है, और हमन घर में भी शादी करे हन। काकर शादी करन तेला त आप मन देखे डले हो ब्लॉग में। ब्लॉग अभी आए कहाँ है? ब्लॉग, ये वाले ब्लॉग 3-4 दिन बाद जाही ना। ये देखो, यहाँ भी शादी होथे रे, बारिश की वजह से सब किरकिरा हो गई। यहाँ दिखे खवावत। नया घर ये मन देंगे का? पूजा भी करा हो सकत है। हाँ, आज तो मुहूर्त देखे नहीं लगे, आज के दिन मुहूर्त सब सुबह सुबह रहिथे। चलो संगवारी हो, ज्यादा बातचीत नहीं करो, सीधा वहाँ पहुँच के दुल्हन से मिलवाता हूँ आप मन ला, है ना? और दुल्हन कौन है? पूजा। पूजा ल तो जानते हो आप मन ह, बेचारी ह अक्ति में डांस करे है, 2 साल ले अक्ति मनाए हन ता पुतरा पुतरी के बिहाव में। आज के दिन खुदे ओखर शादी होवत हे। दर्शन करो, जय माता रानी। आज भंडारा रहिस एकर परशुराम जयंती के उपलक्ष्य। ये देखो, ये है दुल्हन का फाइनल लुक। बताहू कमेंट करके कैसे लगत हे पूजा। अब पूजा पहचाना फिर नहीं। सब झन पहचाना थे पूजा ला। गोल गोल घूम ना पूजा। सुंदर दिखत हे। ना, सब कोई रोकवा के अपन वीडियो शूटिंग करत हन, ये देखो। तो ये देखो, दुल्हन ला कॉन्ग्रेचुलेशंस बोल दूँ, आज पूजा के शादी हरे, बहुत अच्छा लगत हे, पूजा ह एकदम सुंदर दिखत हे। आप मन कमेंट करके बताओ कैसे लगत हे पूजा ह तेला। अब ये देखो, पूरा फैमिली शादी में आए हे। ये देखो, सुवासिन मन आवत, पर्रा धर के खड़े हे। मम्मी। ये देख पूरा फैमिली। जयमाला होने वाला है, तो लड़का अभी कार में बैठे हैं, जैसे ही लड़की आई कार से उतर के फिर जयमाला होही। ये देखो बारात, बाराती घराती सब एक साथ। अरे दादा रे, रे, रे। दुल्हन की धमाकेदार एंट्री। उतरत हे। हाँ, हाँ, उतरत हे। ऊपर, ऊपर करो थोड़ा। हाँ। जल्दी सामने देख, रेडी। यहाँ पर आ चुके हैं दूल्हे राजा। ये मेरा ही पूजा। साइड हटो, पीछे हटो। यहाँ पर दूल्हा दुल्हन एक साथ में खड़े हो चुके हैं। मैं उधर जाके बनाती हूँ, इतना हौच पौच हो गया। समझ ले का रे? बेमेतरा वाले हैं का? खड़े हो के वीडियो बनाते संगवारी हो। तो मुकुट ला सीधा करना का? ऐसे कैसे उतरबे रे? जापान से आवा के बाद आप एक मिनट रुक, आंदे, भाई, तो माला ला आगे जापान से। अरे नहीं जाता, नहीं जाता, नहीं जाता। हो गए, आओ कहीं है। साहू समाज के शादी में पहली बार इतना क्राउड हो रहा है। मड़वा छुआ है। कारा समय है। हाँ। मड़वा है ना, छुट्टी, हाँ। मैं आके शादी के वीडियो बनाथन संगवारी हो, लाइक जरूर कर देहू। मजा आगे शादी देख के। अब जाथन घर। चलो। मैं फर्स्ट टाइम आहा महूँ हा। नया घर भी बने पूजा मन के, तो पूजा में भी नहीं आ पाए रहेन। तबियत नहीं, हमन शायद बाहर चले गए रहेन। तो शादी में आहन एक साथ दोनों हो गए, घर भी देख लेन, शादी भी देख लेन, दूल्हा दुल्हन ला। अब चलो चलथन घर। आप मन कहाँ कहाँ शादी अटेंड करे हो, कमेंट करके बताओ। पार्किंग तक नहीं पहुंची, तो रिवर्स में रही है। अब मैं उतर के चल दो कॉलेज के दुकान में, दे वीडियो बना। रेंगत रहिस गाड़ी, अब हमन बैठे रहे दोनों झन। अब वो लइका मन बोल बताए, "भैया गाड़ी ढुलत, गाड़ी ढुलत," कहिके, मैं तुरंत आ गाड़ी फिर रोके। अब पीछू ले पिकअप आवत रहिसे, बाज गए। नहीं, वो नहीं ठोकती, समझदार आदमी कैसे ठोकती? हाँ, एक्सपर्ट ड्राइवर, साइड कर लेती सो। तो संगवारी हो, घर आ गेन, है ना। आप मन ला वीडियो कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। पसंद आए होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।